बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, भगवान राम पुरुषोत्तम मर्यादा अवतार होए। जेह्ड़ा कोई मर्यादा बिच रेहियै भक्ति कीती, गलत कार्य नहीं कीता, अपने धर्म पर अडिग रेहा, उ'नें मर्यादा स्थापत कीती। और भगवान कृष्ण ने प्रेम दा अवतार, जिन्नै सच्चे मन कन्नै प्रेम कीता, भगवान गी पाई। प्रेम का मैं भूखा हूं, प्रेम ही एक सार है, जो प्रेम से सिमरे उसका बेड़ा पार है। दुख सुख विच, गरीबी विच, भगवान कृष्ण दी याद विच रवे, ओह्दा सिमरन करदा रवे, प्रेम करदा रवे ते भगवान उसी मिली जंदा। ऐसे दृष्टांत शास्त्र विच लिखे दे न। शास्त्र विच लिखे दा ऐ कि इक नरसी भगत होए। नरसी भगत बड़ा गरीब हा, पर दिन रात परमात्मा दी सेवा च रौंह्दा। उ'नें दिनें बी सेठ लोक हे जेह्ड़े, ओह् हुंडियां लिखदे। हुंडी लिखने दा मतलब उं'दे कोल पैसे जमा कराने ते जित्थै जाना होऐ उत्थै अग्गै उं'दे शाह होंदे हे, ओह् देई ओड़दे। जि'यां बैंक जित्थै कराने होन ते जाइयै कुतै कढाई लै। उसलै बड्डे बड्डे सेठ लोक हे जेह्ड़े, ओह् थोह्ड़ा बहुता सूद लैंदे हे, पैसे इत्थै जमा करा, जिस शैह्र च जाना, उं'दा बंदा होंदा, उत्थै जाइयै ओह् देई ओड़दा। हुंडी लिखी दिंदे, कागज लिखी दिंदे। कुछ लोक वृंदावन जा दे हे ते उस ग्रां दे विच पुच्छन लगे, "इत्थै कोई सेठ है जेह्ड़ा हुंडी लिखी दिंदा होऐ?" सारे मजाक कीता, ओह् गरीब बड़ा हा ना नरसी। आखन लगे, "इक सेठ है, इ'यां जा के खड़ोते दे, ओह् जाओ नरसी सेठ कोला लखाओ।" ओह्दा शाह आया था वृंदावन। नरसी भगत कोल गे, आखन लगे, "तू सारे पैसे जमा करी लै, सानू हुंडी लिखी दे, अस वृंदावन जा दे आं, रस्ते विच जा रहे आं, कोई चोर डाकू बेहियै खोई के लै, अस उत्थै जाइयै लेई लैगे।" ओह् आखन लगा, "तुसें कु'न्नै आखेआ में सेठ आं? में ते बड़ा गरीब आं। ओह् जेह्ड़े बंदे आखे दा हा, ओह् आखा दे, एह् गल्ल ओह् आखा दे कि ओह् मंदा नेईं, मनाई लैओ, लभदा सिद्धा सादा ऐ, पर ओह् सेठ ऐ।" आखन लगे, "नेईं महाराज, साढ़े पर किरपा करो।" ओह्दे मनै च खरै केह् लैह्र आई, आखन लगा, "देओ पैसे।" पैसे उ'नें दित्ते, उ'न्नै हुंडी लिखी। हुंडी लिखी ते नांऽ कोह्दा लिखेआ? "मेरा इक्कै शाह ऐ उत्थै, ओह्दा नांऽ शामल शाह ऐ।" अज्ज बी इतिहास बिच ओह्दे बड़ियां गल्लां चलदियां। शामल सेठ, शामल सेठ ऐ वृंदावन बिच, ओह्दे कोला जाइयै पैसे लेई लैओ, तुस इत्थै देई जाओ। सारे पैसे उत्थै देई। ओह् लोक चली गे, संत लोक जेह्ड़े भगत हे, चली गे वृंदावन। ते नरसी ने केह् कीता? उ'नें पैसे बिच्चा आपे अन्न जल नेईं कीता, भगवान दे नां दे लंगर लाई ओड़े। पर आपे रुट्टी नेईं खाद्धी, भई एह्दे कन्नै खाना कक्ख नेईं ऐ, बगाने पैसे न। भगवान तेरे नां दे ला दा, ते एह् दुआर समझी लै, उ'नेंगी देई ओड़ेआ, मी एह्दे बिच्चा इक निं लैना। नरसी भगत ने लंगर लाई ओड़े, खूह् लुआई ओड़े, पैसे क्या हे, ते ओह्दा अन्न जल नेईं कीता। भगवान ते दिक्खा दा ना, मेरे पैसे दा यूज कीता ऐ। जिस बेल्लै ओह् वृंदावन गे ते उत्थै जाइयै पुछदे न, "भी कोई सामल सेठ है इत्थै? ओह् हुंडियां तारदा, ओह्दा नांऽ हुंडी लिखें ते उसी हुंडी दस्सें ते ओह् पैसे देई ओड़दा, हुंडिया तारदा। सारे आखा दे, "इत्थै कोई आए।" जि'नें जमा कराए दे पैसे हे, उ'नेंगी गुस्सा चढ़ेआ भई कुसै चाल्ली बापस पुजगे ते उसी नरसी गी नेईं छोड़ना। कुछ चंगी माड़ी आखन लगे। भगवान कृष्ण ने सुनेआ, मेरे भक्त दा बड़ा अपमान होआ ऐ, उन्नै ते मेरे पैसे दा कोई खर्चेआ नेईं, ते मुख्ता दियां गालां खा दा, ते विश्वास उसी मेरे उप्पर ऐ। जे भक्त ने मिगी सामल सेठ बनाई ओड़ेआ ऐ, मेरा नां सामल सेठ पाई ओड़ेआ ऐ, की निं इंदी हुंडी तारी ओड़ां? भगवान कृष्ण ने रूप बदलेआ, पग्ग बद्धी, शाह बनी गेआ। शाह बनियै अस्से वस्त्र पाइयै अग्गें आया, उन्नै आखेआ, "खबरदार, नरसी गी किश आखेआ। ओह् सेठें दा सेठ ऐ, में निक्का सेठ आं ओह्दे कोला, दस्सो किन्ने पैसे?" उ'नें हुंडी दस्सी, जिन्ने पैसे नरसी ने ले दे हे, ओह् पैसे बापस दित्ते, कन्नै बी दित्ते, मेरे नां दे बी खर्ची ओड़े। ते जिस बेल्लै ओह् बापस आए, ते नरसी भगत गी धन्यवाद करने वास्तै रस्ता हा उं'दा गे, "नरसी भगत, तेरा सेठ सेठें दा सेठ, ओह् बड़ा दयालु ऐ। उन्नै सारे पैसे देई ओड़े, सानू फालतू भी इन्ने पैसे दित्ते।" ते जिसलै ओह् औंदे दिक्खे, ते नरसी भगत आखदा, "ओह् नेईं छोड़ना, मी ते उत्थे इ'नेंगी सामल साहब है कोई नहीं, इ'नेंगी भगवान दा दर्शन कुत्थै देने? भगवान पुन्न कर्म कीते दे होंदे लभदे, एह् इ'नें कुत्थूं दर्शन देने?" पर भगवान ने भगवान बनियै दर्शन उ'नें दित्ते, उ'नें पता हा भगवान सामल साहब। नरसी भगत बड़ा रोया, आखै, "सामल साहब, तुसें दिक्खेआ, में नहीं दिक्खेआ।" मनै च आखदा, "सामल साहब बनियै इ'नेंगी दर्शन दित्ते नहीं, ते मिगी ते तूं कदें लब्भा नहीं, मेरी हुंडी तारी ओड़ी। मेरे कोला एह् चंगे न।" रोंदा दिन रात के मेरी खातर भगवान ने मेरी गल्ल मन्नी लेई, मेरी लाज रक्खी लेई। मिगी लोकें गरीब ते ताने लाइयै आखेआ, "एह् नरसी सेठ हुंडियां लिखदा ऐ, ते में बी तेरे नां दी लिखी ओड़ी, तूं मेरी हुंडी तारी ओड़ी।" भगवान कृष्ण दा प्रेम नरसी भगत लेई होर बधी गेआ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय